नौसिखुआ.com में रउआ सबके स्वागत बाटे। हमही नौसिखुआ, हर चीज में नौसिखुआ बानी। अभी सीख रहल बानी और रउआ लोग के सीख के बतावत तानी का हो रहल बा दुनिया में। आज के ट्रेंड देखी तो का न्यूज बाटे, दो चार को न्यूज लेके आइल बानी रउआ सब खातिर, इसी विषय पे बात करें। ठीक नु? देखल जाए, एगो तो देखनी है कि मध्य प्रदेश में कि ना अरे गलती हो गई, राजस्थान में एगो के जे शिविर से उल्टा के एगो आदमी खूब पीट रहल बाटे। पता ना वो हिस्ट्री सीटर ह, कोनो गुंडा ह कि का ह, नहीं जानत। लेकिन हाँ, वो जेकरा लटकैले बाटे जरूर वो ड्राइवर ह, और वो निश्चित ही दलित हुई या आदिवासी हुई, तबे ओकरा पीट रहल बा। ई इंडिया में कॉमन बाटे कि छोट जात के लोगों के बड़ जात के लोग पीटत रहेला, लेकिन ओकरा वो लोग अपराध ना मानेला, ओकरा वो लोग अपन हक मान। दूसर का खबर देखनी है कि एगो बाबा जी बारे फिल्मी स्टाइल में अपन डायलॉग बोल रहल बाने, लगता जैसे कोनो प्रेमिका के लिए बोल रहल बाने। अब उनका 5-6 गो प्रेमिका होई तो उनमें से पता ना केकरा लिए वो बोल रहल बारन और कौन समझी अपना लिए, ये कहल ना जा सकेला। एकरा अलावा मध्य प्रदेश में ग्वालियर जिला में हाई कोर्ट में एगो बाबा साहब के प्रतिमा लगाए के बात होत रहल। ओकर विरोध में एगो मिश्रा जी आइल बाने। मिश्रा जी के कहना बा कि केकरो प्राइवेट प्रॉपर्टी ना है अदालत, ऐसे प्रतिमा ना लगी। अब ये सोचे वाली बात बा कि मंदिर में, राम के मंदिर में राम ना रखी हैं तो कोर्ट में बाबा साहब के मूर्ति ना रखी हैं। ये तो समझ में नहीं आवत, ये कौन स्टाइल के बात कर रहल वाला लोग। चली एक साथ, और तुम छुड़वाना भी चाहो तो मैं तुम्हें नहीं छोड़ूंगा। तुम हमसे प्यार करो ना करो, हम तुमसे प्यार करते हैं। तुम हमारी तरफ देखो ना देखो, हम सिर्फ तुम्हारी तरफ देखेंगे। आप हमारा तिरस्कार करो, आप हमें मत देखो, आप हमें ना प्यार करो तो भी मैं आपकी तरफ देखूंगा, आपसे प्यार करूंगा, आपको नहीं छोड़ सकता। ये वीडियो देखी लोग वाले के समझ में आ जाई कि का कर रहल बाने। एकर लिंक हम नीचे डिस्क्रिप्शन में दे देता नहीं, ताकि रउआ सब एकरा देखी और मजा ली। ठीक नु? तो यही के साथ ये सब ट्रेंडिंग समाचार अब बंद करता नहीं। अपन ख्याल रखी लोग और अपनों के ख्याल रखी। ठीक नु? प्रणाम।